अभी भैया के अभी साथे अभी सुनना। अभी अभी एल्बम भी आवता उनका संगे। अभी अभी जो कहनी है अभी साथ तुरंत आवत एल्बम। तुरंत आवता। अभी 2-3 दिन में वाह हमारा वाह वाह बुझाता आ वाह। जाए। दू हंसी मजाक होत रहला शादी ब्याह के बारे में पूछत अच्छा रहला। राउर सदिया हो कब होई? अब तुरंत पवन सिंह रवा के का तोहफा देले है, तनी मनी तोहफा के राज खोल दी हमरा दर्शक के। बस अब का रावा देखो तनी शताक्षी न्यूज और अभी जे हमरा साथ मौजूद बा उ परिचय के मुहताज नहीं खे। परिचय के मुहताज हम कनी ये से नहीं खे कि आजकल इंस्टाग्राम पे लगातार यहाँ के गाना वायरल हो रहा बा, वो भी पता बा केकरा संगे? पावर स्टार पवन सिंह के साथ। तो सबसे पहले भूटाली भैया हमारा न्यूज में स्वागत बा। बहुत बहुत धन्यवाद। जे भी शताक्षी न्यूज के जे भी दर्शक देखता सबके प्रणाम आ गोड़ छू के गोड़ लगतनी। अच्छा का कहल चाह, पावर स्टार पवन सिंह से मिलला के बाद रुतबा चेंज हो गइल बा लगातार, और माने इंस्टाग्राम के फॉलोअर्स भाग रहल बड़े, और गाना वायरल हो रहल बा। पीछे जौन रहा गोले रही गाना, जौन रहा सामाजिक गाना कर रही वो गाना लगातार वायरल होता। का कहल चाह पहले दर्शक से? बस दर्शक के आशीर्वाद बा, तो दर्शक आशीर्वाद देलन तो हम उतना स्टार हो गई। वाह, दर्शक आशीर्वाद दिले और यहाँ के स्टार हो गई। अभी एगो और चीज बा कि भूटाली भैया देखन में छोट लगे, घाव करे गंभीर। गंभीर घाव ऐसे करे के है। देखी हमनी के पवन सिंह से, हमनी के जो लड़का बड़े वो पवन सिंह से मिले खातिर व्याकुल बड़े, लेकिन है छोट जौन है हाइट जौन छोट बता, उम्र तो अभी मैंने 20-22 वर्ष हो गए कि ना? 27 27 वर्ष नु 27 वर्ष की उम्र बाकी तनी में देखन में छोट लगे। ई घाव बड़ा गंभीर करेले ऐसे कि पावर स्टार पवन सिंह अच्छा पवन सिंह से मिलला के बाद का बातचीत भइल जबा? भैया के बहुत ही आशीर्वाद प्यार मिलल हमारा के, और भैया के ऑफर भी हमारा भेरी आइल बा फिल्म ऑफर खोलल जाई। हम चाहब कि हमार दर्शक व्याकुल बड़े, जौन रो पावर स्टार पवन सिंह के गाना सुननी उ गाना हमरा दर्शक के भी सुनाई और हमरा के भी सुनाई। एकदम सुनाओ तनी। हर की प्रीतिया औरी कितना सताई, दूसरा के नाम के मेहदीरा चाके भैलू चीज पराई। और प्रीतिया औरी कितना सताई। महाराज गाना में इतना दर्द रवा भर देनी कि लागत है कि रोवो केहू के प्यार में धोखा खैले बने। ऐसा तो बात नहीं नु। प्यार में तो धोखा हर एक आदमी खाला, हम वो खैले बनी। वाह वाह, देखी दर्शक मेरी राज खुल गई। भूटाली मैन भी किसी से प्यार किए थे और ये भी प्यार में धोखा खाए हैं। यही इसलिए पावर स्टार पवन सिंह के पास जा करके दर्द अपना सुना रहे थे। तो ये बताई कि पावर स्टार पवन सिंह रवा के का तोहफा दिले है, तनी मनी तोहफा के राज खोल दी हमारा दर्शक के। बस अरे का ऑफर भैया से मिल लेनी, बहुत ही खुशी के बात हो गल हमारा खातिर। वाह। तो ओकरा बाद तो फिल्म तड़ाक तड़ाक मिले स्टार्टिंग हो गल। भैया के एकदम नजर में हम आ गल बानी, आ तुरंत अब गर्दा हम करे वाला बानी। वाह, हमारे तोहफा मिल गई बा। अच्छा ऐसा तो नहीं कि मैंने तोहफा मिले से पहले एगो छोटो मोटो तोहफा मिलल होखे, छोट मोट तोहफा वाला राज खोल दी। छोट मोट तोहफा वाला अभी जो तात्कालिक राज मिलल बा, जो 2-4 दिन में अभी तुरंत आ रहल बा। अभी भैया के अभी साथे अभी सुनना। अभी अभी एल्बम भी आवता उनका संगे। अभी अभी जो कहनी है अभी तुरंत आवत एल्बम। तुरंत आवता। अभी 2-3 दिन में हमारा बुझाता आ जाए। 2 से 3 दिन के अंदर भूटाली मैन के साथ पावर स्टार पवन सिंह के गाना आ रहल बा। और हम चाहब अपना दर्शक से कहल ई चाहब कि जौना तरीका आज पावर स्टार एगो गांव के छोटा सा बच्चा के से भोजपुरी के पावर स्टार बना देनी, तो हम चाहब कि भूटाली मैन के भी ओह लेवल तक पहुँचावे के से प्रयास करब। पहुँचावे के ना कहबे चलते कि प्रयास करी रवा। प्रयास करी ओकरा बाद प्रयास करब या तो बहुत आगे बढ़ सकी ना। रउआ सब आशीर्वाद देव तो ओकरा बाद तो दहाड़ी देव जा महाराज। अच्छा एगो और चीज रवा से हम सुनल चाहब, राउर एगो बड़ा खूबसूरत गाना लॉन्च भइल बा, और गाना माने भोजपुरी के आजकल के गायक खातिर बड़ा बड़ा संदेश बा। तो हम चाहब कि तनी ऊ गाना एक बार हो जाए हमारा दर्शक के भी। अच्छा। अरे कि केहू छिलता केहू कुआं हो कैलस, एक करे के गाई के रुपिया कमैलस। अरे सभे सुने वाला भी परेशान भइल बा, ढूढ़िए में
ढोढ़िए में भोजपुरी जियान भइल बा ढोढ़िए में। तो भोजपुरी के जियान गलत जगह मत कह जाओ। भोजपुरी के जौन शब्द बा जौन चीज बा तो न एगो अलग अंदाज में परोसल जाए तो निमन लगी। अच्छा, पावर स्टार पवन सिंह से बहुत लोग जे अभी जे पावर स्टार पवन सिंह से नइखे मिलल ओकर इच्छा बा जाने के कि लोग कहेला कि पावर स्टार घमंडी हमें, पावर स्टार हई हमें, ऊ हमें तो केहू के भाव ना देवेले। रावा मिलनी तो पावर स्टार के व्यवहार कैसन लागल? बहुत बढ़िया लगल व्यवहार। हमने के अभी 1 घंटा 1.5 घंटा हम संगे भैया के बैठल रहने, ओकरा बाद लगातार शूटिंगे में रात भर शूटिंग भइल, शूटिंगे में साथ माने गाना के शूटिंग हो गइल बा? गाना के शूटिंग हो गइल बा, तुरंत आवे वाला भी बा। माने तुरंत अब लॉन्च होई ना? हाँ, लॉन्च होवे वाला बा तुरंत। वाह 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 वाह। हाँ, अच्छा, जाते जाते हमरा दर्शक से का कहल चाहब? बस ऐसे ही आप सब आशीर्वाद बनौले रही और सपोर्ट करत रही भाई के, और आपको भी। अरे एगो और चैनल बा, ऑफिशियल चैनल। हम चाहब कि रवा जब पावर स्टार पवन सिंह से मिल लेनी तो अपना चैनल के भी बारे में कुछ कह देती अपना हमरा दर्शक से। और हमारी एगो चैनल बा भूटाली माइंड कॉमेडी, तो आप सब ज़्यादा ज़्यादा आशीर्वाद प्यार दी ताकि इहों के ओह लेवल तक पहुंची जौना लेवल खातिर सब कोई इंतजार करेला। पावर स्टार पवन सिंह जब अरे कही के बोल देते जाने कि उ धरती पर ओकरा से बढ़ के प्यार अब कहीं ना मिली। हमनी के बातचीत चलत रहला भैया के, उनका रे में इतना प्यार बा ओहो के बोलेलन। माने जे भी जेकरा के जान से ज्यादा मान ले तो रे कहा जाला। का रे का लटी बानू हमार सोची मजाक होत रहला। शादी ब्याह के बारे में पूछत। अच्छा, राउर सदिया हो कब होई? अब तुरंत, अब देखिए अब 11 बाद होई, ये जाड़ा खत्म हो जाए ओकरा बाद शादी। माने अगला जाड़ फेल ना होई ना? लड़की को देखा गेल बिया? हाँ हाँ लड़की देखाए पहले ही से। वाह वाह। माने अच्छा, राउर शादी में पावर स्टार रही कि ना? अरे भैया आज हैं तो 4 चांद लाग जी, हम तो चाहबे करम भैया के ना चाहे। भैया कहले हैं कि ना कि हम आई? हाँ एकदम भैया ले बातचीत होते बा, अब भैया जरूर एकदम अबे करिहन शादी में, और कलाकार बन जाए। कलाकार के शादी में ना जन तक 11 शादी। वाह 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 वाह। पावर स्टार पवन सिंह कलाकार हमें, और यदि कलाकार के शादी में ना जाए तो कहाँ चाहिए? आ कलाकार के शादी में जब आई हैं तब बिना कुछ ले ले आई हैं, अपन प्यार लेके आई हैं बस। और फिर ऐसन के वीडियो और ऐसन के एपिसोड के साथ फिर हम मिलब। तब तक खातिर धन्यवाद। कैमरामैन मनीष के साथ।